दैया अरे सबके फरमाइश बा कहीं चुआइस बा कबले में कपवा सवारी रे सबके फरमाइश बा कहीं चुआइस बा कबले में कपवा सवारी रे भरल बा खेतई बरतिया से सारा जियरा के कबले जारी रे एलाहू सरय तने बता द कब आई जुलिया के बारी रे एलाहू सरय तने बता द कब आई मुस्कानवा के बहारी जन कर न खरा ले ले अपन बखरा ना तो हो जाई स्टेजवे पर फरा एलाउं सरला तनी समझा द एक टोली जन कर न खरा ले ले अपन बखरा ना तो हो जाई स्टेजवे पर फरा एलाउं सरला एकरे के तनी समझावा हो कि यार भेजो पेन्हा के लहंगा साड़ी रे एलाउं सरय तने बता दो कब आई रबिनवा के बारी रे एलाहू सरय तने बता दो कब आई निसुआ के बहारी अरे राइटर गुडू मिसाइल बापियले अजयो दुनलियो बातनले एलाउं सरवाला राइटर गौतम मिसाइल बापियले अजयो दुनलियो बातनले अरे अहिरे के लइका गुली बिना मरले ना छोड़ी कि अरे बबलू तरनिया के झारी रे एलाउं सरय तने बता द कब आई रमिया के बारी रे एलाउं सरय तने बता द कब आई मनसिया के बारी।